तुझो मोग आमकां दिता मुंड्या रुपार तुरी हर एक मेटां देखून भावार्थाची मेटां त्या जेजू संग आतां एक जावची मेटां त्या एकपणान जियोवची मेटां आनी तेंचं एकपण बघूंक आतां आमी ह्या साक्रामेंताच्या सांगाता आमचे दिश्ट खंचून दिंबेर वा बसून आमी हांगासर आसा आमचें मागणें जावं दी आज जेजू म्हाका तुजे सांगाता एक कर तुमची जाप जेजू तुजे संगाता म्हाका एक कर जेजू तुजे संगाता म्हाका एक कर म्हज्या जिणेन कश्ट येताना जेजू तुजे संगाता म्हाका एक कर म्हज्या जिवितांत संतोष येता आसतना जेजू तुजे संगाता म्हाका एक कर म्हज्या जिणेन निराशा उदेताना जेजू तुजे संगाता म्हाका एक कर जेजू म्हज्या भुरग्यांनी वाट चुकून गेल्ल्या त्या वेळा जेजू तुजे संगाता म्हाका एक कर आवय बापय जावन हांवेंच बरी वाट सांडल्या त्या वेळा जेजू तुजे संगाता म्हाका एक कर आमचें कुटुंबाचें मागणें करच्या वेळा जेजू तुजे संगाता म्हाका एक कर येवकरिस्ताचें बलिदान हांवें भेटयता आसतना जेजू तुजे संगाता म्हाका एक कर म्हज्या जिणेन निराशा देवन म्हाका वाटच दिसनातल्या त्या वेळा जेजू तुजे संगाता म्हाका एक कर हांवें आराधन करच्या वेळा जेजू तुजे संगाता म्हाका एक कर हांवें रेतिरेंक वेशा संदर्भार जेजू तुजे संगाता म्हाका एक कर हांवें वैयक्तीक मागणें करता आसतना जेजू तुजे संगाता म्हाका एक कर तर जेजू सांगाता खंयच्या रितीन तुका एक जावंक आसा जावं परत तूं एक मोतींत इरादो घेवन आज आयलाय कसलो एक उपकार जायचे पयलें माग जेजू म्हाका तुजे सांगाता एक कर तें पयलें आसा जें आमच्या जिवितान बिफोर आस्किंग एनीथींग गॉड युनायट मी देवा तुजे सांगाता म्हाका एक कर मौनपणान थोडो वेळ जेजू सांगाता एक जावंक तूं माग तुजी दिश्ट तीच आसूं दी जेजू सांगाता एक जावची सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकाळ मर्यादान जन्मलो पाच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुंजवी करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता भक्तांचे भोगसणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिसांव तशी आमची पातकां भरोस आनी आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार उतर प्रायच्या सकाळी भितर आसा उदक खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव and stay for the Jesus. भगवती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव and stay for the Jesus. भगवती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्रेम ते स्तेव and stay for the Jesus. भगवती मरिये देवाचे माई आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पानी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आणि आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या
पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा येशू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू फरीकपणापासून हांगा आसता जाण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरजो तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून चौथा कण मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाल्या जाण शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टांनी सकाळी ते तुमच्या बसून आसा या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैविक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन बघ तुझ्या कृपेन बघ तू दैवी सक्तेन बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून एक सणाच्या दिसा डिफरंटली एबल्ड अपांग जावन आसच्या भुरग्यां पासत संपूर्ण आमकां जायत्यो पिडा आसात मोतीचें समाधान ना जायत्यो संगती आसा आतां सौम्या सांगाता एक जावन मागया जेजूचे आशीर्वाद घेवया येदा वाडा सक्रामेंत Media Voda Sakra
सर्वोन्मेषान् आभाताची दिव्या जशे बापा तशी स्वता उल्हासानी स्तुतीचा पदवी महिमा ससना ससना एका स्थळ्या हर्षिता तुका दोघांच्या सिरिता समसमी नावार्था आमेन. प्रार्थुच्या ये देवा वेचीत सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुज्या चडवणेचो फळ सदांत आमचे थंय आमी बगी सारको तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससना